अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। आज से हम अपने नए कोर्स का आगाज़ कर रहे हैं। कुर्बे क़यामत की निशानियाँ, क़यामत के फितने। लेक्चर नंबर 1। क़यामत से पहले फितनों का ज़हूर और शिद्दत। क़यामत का आना यकीनी है, लेकिन क़यामत कब आएगी इसका इल्म अल्लाह के अलावा किसी को नहीं। एक बार हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से क़यामत के बारे में सवाल किया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मुझे इल्म नहीं क़यामत कब आएगी, मैं इसकी इलामात बता देता हूँ। फरमाया, औरत जब अपने मालिक को पैदा करेगी, नंगे पाँव फिरने वालों का हाकिम बनना और बकरियां चराने वालों का बड़ी बड़ी इमारतें तामीर करना क़यामत की निशानियों में से है। ये मुस्लिम की हदीस है। इस हदीस से हमें क्या पता चलता है कि क़यामत कब आएगी इसका इल्म सिर्फ अल्लाह के पास है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबा कराम को मुख्तलिफ औक़ात में पैदा होने वाले फितनों और क़यामत के बिल्कुल करीब ज़ाहिर होने वाली इलामात से आगाह किया। तो इस हदीस से हमें ये पता चलता है क़यामत आनी है, मगर कब आनी है ये सिर्फ अल्लाह ताला की ज़ात मुबारक ही बेहतर तौर पे जानती है। लेकिन क़यामत से पहले दुनिया में ऐसे वाक़यात होंगे या ऐसी इलामात जो हैं वो ज़ाहिर होंगी जिससे पता चलेगा कि क़यामत जो है आने वाली है। अब इस कोर्स में हम 3 टॉपिक्स पढ़ेंगे। नंबर 1 क़यामत के फितने, नंबर 2 इलामात सुग़रा और नंबर 3 इलामात कुबरा। तो जो है क़यामत के फितने में पढ़ेंगे। इस वक्त उम्मत मुसलमान जो है क़यामत के फितनों में जो है मुब्तला हो चुकी है, और इलामात सुग़रा की भी कुछ निशानियाँ पूरी हो चुकी हैं, और इलामात कुबरा जो बड़ी बड़ी निशानियाँ हैं क़यामत की, वो जब सारी निशानियाँ दुनिया में जो है वो पूरी हो जाएंगी तो फिर क़यामत आ जाएगी। फितना लुगत के आईने में। फितना अरबी ज़ुबान का लफ्ज़ है। फितना का लुग़वी मायने है इम्तिहान और आजमाइश। फितना उस भट्टी को कहते हैं जिसमें सोने चांदी के मैल कुचैल को अलहदा किया जाता है। गोया कि आजमाइश के लम्हात से गुजर कर मुसलमान कुंदन बन जाता है, और मुसीबत, मुश्किल, सज़ा, सख्ती, गुनाह, फ़िस्क़ फ़जूर भी फितने के मफ़हूम में आते हैं। फितने का मफ़हूम कुरान और हदीस की रोशनी में कुरान मजीद में फ़ितने का मफ़हूम कई मायने में इस्तेमाल हुआ है। कहीं आजमाइश, कहीं सज़ा के मायने हैं, कहीं कुफ़र के मायने हैं। हदीस में फ़ितने का मफ़हूम ज़्यादातर बाहमी फ़साद, खाना जंगी और बाहमी कशमकश की सूरत में बोला जाता है। फितनों का ज़हूर। क़यामत से पहले फितने बारिश के कतरों की तरह पे दर पे ज़ाहिर होंगे। हज़रत उसामा बिन ज़ैद रज़ियल्लाहु तआला अन्हु कहते हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीना के घरों में से एक घर पर चढ़े और सहाबा कराम से पूछा, जो मैं देखता हूँ क्या तुम देखते हो? सहाबा कराम ने अर्ज़ किया, नहीं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मैं फितनों को तुम्हारे घरों में बारिश के कतरों की तरह गिरता देख रहा हूँ। ये बुखारी की हदीस है। क़यामत के करीब हर तरफ फितने ही फितने और मुसीबतें ही मुसीबतें होंगी। हज़रत मुआविया रज़ियल्लाहु तआला अन्हु कहते हैं, मैंने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को फरमाते हुए सुना है कि क़यामत के करीब दुनिया में सिवाय मुसीबतों और फितनों के कुछ बाकी नहीं रह जाएगा। ये इब्ने माजा की हदीस है। फितनों की शिद्दत। क़यामत से पहले ज़ाहिर होने वाले फितने इतने शदीद होंगे कि ज़िंदा लोग मुर्दों पर रश करेंगे। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु से रवायत है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, क़यामत कायम नहीं होगी हत्ता कि एक आदमी दूसरे आदमी की कब्र पर गुजरेगा, कहेगा काश इसकी जगह मैं होता। ये बुखारी की हदीस है। तो इन तमाम हदीस से क्या पता चलता है कि जो क़यामत की इलामात जब ज़ाहिर होंगी तो दुनिया में इतनी ज़्यादा परेशानियाँ होंगी, इतनी ज़्यादा परेशानियाँ होंगी कि ज़िंदा लोग कहेंगे काश हम भी मर चुके होते। और आज अगर हम अपनी सोसाइटी में चारों तरफ देखें तो हमें अपनी सोसाइटी में इतने फितने नज़र आते हैं, और कई दफ़ा हम कंपैरिजन कर रहे होते हैं कि पहले वक्त ज़्यादा अच्छा था। अब जो है दुनिया में परेशानियाँ, आजमाइशें जो हैं वो ज़्यादा आ गई हैं। तो कुर्बे क़यामत इससे भी ज़्यादा फितने जो हैं वो ज़ाहिर होंगे। बाज़ फितने ऐसे तुंदो तेज़ हो गए होंगे कि वो मुसलमानों की हर चीज़, दीन, ईमान, माशरत, तहज़ीब व तमद्दुन को बहा ले जाएंगे। हज़रत हुज़ैफ़ा बिन यमान रज़ियल्लाहु तआला अन्हु कहते हैं,
آپ صلی اللہ علیہ وسلم نے فتنے شمار کرتے ہوئے فرمایا، ان میں سے 3 فتنے ایسے ہیں جو قریب قریب کچھ نہ چھوڑیں گے، ان میں سے بعض فتنے ایسے ہوں گے جو گرمی کی آندھیوں کی طرح ہوں گے، ان میں سے کچھ چھوٹے ہوں گے اور کچھ بڑے ہوں گے۔ یہ مسلم کی حدیث ہے۔ آپ کو بھی پتہ ہے جب آندھی آتی ہے ہر چیز کو اپنے ساتھ جو ہے وہ اڑا کے لے جاتی ہے۔ تو اس حدیث کے مطابق کچھ فتنے ایسے ہوں گے کہ جو کچھ بھی نہیں چھوڑیں گے۔ اسی طرح بعض فتنے ایسے شدید ہوں گے کہ ان کی طرف جھانکنے والا بھی فتنوں میں مبتلا ہو جائے گا۔ حضرت ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ کہتے ہیں، آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، ان قریب ایسے فتنے پیدا ہوں گے کہ بیٹھا ہوا شخص کھڑے سے بہتر ہوگا، کھڑا چلنے والے سے بہتر ہوگا اور چلنے والا دوڑنے والے سے بہتر ہوگا۔ جو شخص دور سے ان فتنوں کی طرف جھانکے گا وہ ان میں مبتلا ہو جائے گا۔ اس وقت جو شخص جہاں کہیں پناہ کی جگہ پائے پناہ حاصل کر لے۔ یہ بخاری کی حدیث ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، بعض فتنے ایسے ہوں گے جن کے دروازوں پر آگ کی طرف بلانے والے کھڑے ہوں گے۔ یہ ابن ماجہ کی حدیث ہے۔ اور آج ہم اپنی سوسائٹی میں دیکھتے ہیں، نہ ہمارے بچے گھروں میں محفوظ ہیں، نہ کالج یونیورسٹی اسکولوں میں محفوظ ہیں۔ ہر طرف جو ہیں جس طرح اس حدیث میں بیان کیا گیا ہے نا کہ آگ جو ہے جن کے دروازوں پر آگ کی طرف بلانے والے کھڑے ہوں گے، اور آج بھی ہمیں ہر جگہ ایسے لوگ نظر آتے ہیں جو آگ کی طرف ہی ہمیں بلا رہے ہیں، اور ان لوگوں میں اتنی اٹریکشن ہے کہ انسان نہ چاہتے ہوئے بھی ان کی طرف جو ہے مائل ہو جاتا ہے۔ فتنوں کے دوران ایمان پر قائم رہنا اتنا مشکل ہوگا جتنا آگ کا انگارہ ہاتھ میں لینا مشکل ہوگا۔ حضرت عبداللہ بن مسعود رضی اللہ تعالیٰ عنہ کہتے ہیں، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، تمہارے بعد صبر کرنے کے دن آئیں گے، ان میں صبر کرنا ایسے ہی مشکل ہوگا جیسے آگ کا انگارہ مٹھی میں لینا۔ اس وقت صبر کرنے والے کو 50 آدمیوں کے برابر اجر ملے گا۔ صحابہ کرام رضی اللہ تعالیٰ عنہم نے عرض کی، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، کیا 50 آدمی ان میں سے یا ہم میں سے؟ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، تم میں سے۔ تو اس حدیث سے کیا پتہ چلتا ہے کہ اللہ کے نبی نے کہا ایک وقت ایسا بھی آئے گا کہ انسان کے پاس صبر کرنے کے علاوہ کوئی آپشن نہیں ہوگی۔ پھر اس کا اجر بھی دیکھیں، جو انسان بھی ان فتنوں میں صبر کرے اور اللہ کے دین پہ چلتا رہے، اللہ کی فرما برداری کرتا رہے، یہ کہنا آسان ہے، کرنا بڑا مشکل ہے فتنوں کے دور میں۔ تو آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس حدیث کے مطابق ہمیں کیا بتایا ہے کہ اس آدمی کو 50 صحابہ کرام کے برابر جو ہے وہ اس صبر کرنے پہ اجر ملے گا، دین پہ قائم رہنے پہ اجر ملے گا، اللہ کی فرما برداری کرنے پر اجر ملے گا۔ قیامت کے فتنے اتنے شدید ہوں گے کہ لوگ دجال کی تمنا کرنے لگیں گے تاکہ جلدی جلدی قیامت قائم ہو۔ حضرت حذیفہ بن یمان رضی اللہ تعالیٰ عنہ کہتے ہیں، آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، لوگوں پر ایک وقت ایسا آئے گا کہ وہ دجال کے آنے کی تمنا کرنے لگیں گے۔ میں نے عرض کیا، ایسا کیوں؟ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، اس وقت فتنوں کی وجہ سے ایسا ہوگا۔ یہ طبرانی کی حدیث ہے۔ تو ان تمام احادیث سے کیا پتہ چلتا ہے کہ جتنے فتنے زیادہ ہوں گے، جتنی آزمائشیں زیادہ ہوں گی، انسان کا دنیا میں رہنا اتنا ہی زیادہ مشکل ہو جائے گا، دین پہ قائم رہنا اتنا ہی مشکل ہو جائے گا، قرآن و حدیث کے مطابق عمل کرنا اتنا ہی مشکل ہو جائے گا۔ اللہ تعالیٰ ہم سب کو ان فتنوں سے محفوظ رکھے اور ہم سب کا خاتمہ بالخیر کرے، آمین۔ ربنا تقبل منا انک انت السمیع العلیم وتب علینا انک انت التواب الرحیم۔ سبحان ربک رب العزت عما یصفون وسلام علی المرسلین والحمد للہ رب العالمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔